आज मैं हर आप मन बर लेके आए हों हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन मुठिया रोटी के रेसिपी, जो कि कुछ ही सामान से बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे संगवारी हो। अउ गांव मन म आज भी एला पहुना मन बर या कुछ तीज त्योहार में बनाए जाथे, लेकिन जैसे ही आदमी मन गांव ले शहर की ओर बसत हे, अपन माटी के व्यंजन ला धीरे-धीरे भूलत जात हे। त ये रेसिपी के माध्यम से मोर यही प्रयास हे संगवारी हो कि मैं हर आप मन तक अपन पारंपरिक व्यंजन ला पहुंचा सकंव। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त मुठिया रोटी बनाए बर देख लेथन हमन ला का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हूँ ये 1 कटोरी बचे हुए चावल, एकरे साथ ये 2 कटोरी चावल आटा, मतलब जत्ता चावल हे ओकर ले डबल हमन ला चावल के आटा ला रखना हे। एकरे साथ ये मुठिया रोटी ला तड़का लगाए बर ये थोड़े से तेल, तीन से चार सूखा लाल मिर्च, अउ ये थोड़े से कड़ी पत्ता, एकर ले मुठिया रोटी म काफ़ी अच्छा स्वाद आथे। वैसे हर कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, आप मन एकर बिना भी तड़का लगा सकत हव। साथ म 1 बड़ी चम्मच तेल, ये स्वाद अनुसार नमक, अउ ये 1 गिलास पानी। त मुठिया रोटी बर हमन ला बस अतके ही चीज चाहिए होही। त अब हमन मुठिया रोटी बनाए ला शुरू करथन। त सबले पहली बर्तन में डाल देबो ये चावल ला, एकरे साथ में ये चावल आटा ला भी डाल देबो। अउ अब एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक, अउ एला बढ़िया से मिला लेबो। छत्तीसगढ़िया मन सबले बढ़िया होथे संगवारी हो, कोई भी चीज ला वेस्ट नहीं होए दय। अब देखो, बचे हुए चावल के कत्ता बढ़िया नाश्ता बनत हे। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा थोड़-थोड़ पानी डाल के एकर एक सख्त आटा गूंथ के रेडी कर लेबो। आटा लगाए बर मैं हर इहाँ नॉर्मल पानी के इस्तेमाल करत हौं। त ये देखो, मुठिया रोटी बर आटा गूंथ के तैयार हे। एमा मोला पूरा 1 गिलास पानी लगिस हे। अउ मुठिया रोटी बर हमन ला बिल्कुल अइसने ही आटा ला गूंथ के रेडी करना हे। त अब हमन मुठिया रोटी बनाना शुरू करथन। त सबले पहली थोड़े से आटा लेके ओला इसे मुट्ठी के मदद से मुठिया लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर एक ठो मुठिया रोटी बन के तैयार हे। अउ एमा जो ये मुट्ठी के डिजाइन बने हे ना, एकरे वजह से एकर नाम मुठिया रोटी पड़े हे। अउ इही ला फरा रोटी भी बोले जाथे। बस ओला इसे लंबा बाती कस बनाए जाथे, जैसे दूध वाला फरा बनथे ना, बिल्कुल वैसने ही। त आप मन एला जे भी डिजाइन के बनाना चाहत हव, बना सकत हव। त अब हमन बाकी के मुठिया रोटी ला भी बना के रेडी कर लेबो। अगर मुठिया रोटी बनात समय आटा हर हाथ म चिपके लगही, त आप मन थोड़े से तेल ला हाथ में लगा के बनाहू ना, त फिर आटा ह हाथ में नइ चिपकही। त ये देखो संगवारी हो, मैं हर सब आटा के मुठिया रोटी बना ले हौं। आप मन देख सकत हव, ये हर कत्ता बढ़िया बने हे। त अब हमन चलथन एला पकाए के प्रोसेस म। त जब कढ़ाई ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा तेल डाल लेबो। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो लाल मिर्च, तिल अउ साथ में कड़ी पत्ता। अउ जब तेल ह बढ़िया से फूट लेही, ओकर बाद हमन एमा पानी डालबो। पानी डाले समय हमन ला थोड़ी से सावधानी से डालना हे संगवारी हो, काबर कि एहर बहुत ज़्यादा छिटकथे। त मैं हर एमा 1 गिलास पानी के इस्तेमाल करे हौं। पानी के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकत हव। त जब पानी में हल्का हल्का उबाल आ जाही, ओकर बाद हमन एमा सब फरा रोटी ला एक एक करके डाल लेबो। त ये मैं हर सब रोटी ला डाल ले हौं। अब हमन एला ढक के 10 से 15 मिनट एला मीडियम आंच म पके देबो। अउ जब तक मुठिया रोटी हर पकत हे, हमन ला एमा बिल्कुल भी चम्मच नइ चलाना हे संगवारी हो, नहीं तो मुठिया रोटी हर टूट जाही। त जब तक रोटी हर पकत हे, हमन एकर बर चटनी पीस लेथन। त टमाटर के चटनी बनाए बर मैं हर इहाँ ये दू ठी टमाटर ला बढ़िया से भून ले हौं। साथ में ये पाँच से छः लहसुन के कली, ये थोड़े से पुदीना पत्ती, एकर ले टमाटर के चटनी म बहुत बढ़िया स्वाद आथे। त अगर आप मन करा पुदीना पत्ती होही, त आप मन एला जरूर डालहो। साथ में ये दू से तीन हरी मिर्च, ये थोड़े से धनिया पत्ती, अउ ये स्वाद अनुसार नमक। त टमाटर के चटनी बनाए बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत होही। त आज हमन एला पीसने वाला हन सिल में। अउ आप मन ला पता होही संगवारी हो कि टमाटर के चटनी के असली स्वाद सिल में ही आथे। त सबले पहली हमन सिल में डाल देबो ये हरी मिर्च, पुदीना पत्ती, साथ में ये लहसुन के कली अउ साथ में ये धनिया पत्ती। अउ अब एमा डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। नमक डाल के पीसे ले धनिया मिर्च ह बढ़िया से पिसाथे। त जब धनिया मिर्ची ह बढ़िया से पिसा लिही, ओकर बाद हमन एमा टमाटर ल डाल के पीस लेबो। मैं ह टमाटर ल छिलका सहित ही पीसथंव संगवारी हो, काबर के एकर ले एमा के स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाथे। वैसे आप मन चाहो त एला छील के भी पीस सकत हव। त एला पीसे के बाद सब ल बढ़िया से मिला के प्लेट म निकाल लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर टमाटर के चटनी पीस के तैयार हे। अउ एकरे साथ मुठिया रोटी ला पकत भी 15 मिनट हो चुके हे। त अब हमन ढक्कन निकाल के एला चेक कर लेबो। त अब हमन सब ला एक बार पलट लेबो। त हमर फरा रोटी ह बढ़िया से पक चुके हे संगवारी हो। अब हमन सब ला एक-एक करके निकाल लेबो। त ये देखो, हमर टमाटर के चटनी अउ फरा रोटी दूनों बन के तैयार हे। अब हमन एला गरमा-गरम प्लेट म परोसबो। हमर छत्तीसगढ़ के व्यंजन के एक खास बात हे संगवारी हो, बहुत ही कम खर्च में बिना कोई तामझाम के बन के तैयार हो जाथे। अउ साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के व्यंजन ला देश विदेश के आदमी मन खा के खुश हो जाथे, काबर कि हमन के व्यंजन हर ऐसे बनथे जेला आप मन कत्तो भी खाहू ना, मन ही नइ भरही। अउ ये हर हमन ला कोई भी प्रकार के नुकसान भी नइ पहुँचाए संगवारी हो। त ये खास बात हे हमर छत्तीसगढ़ के व्यंजन के। अगर आप मन ला छत्तीसगढ़ी व्यंजन देखना होही, त मोर चैनल म अउ भी बहुत सारा छत्तीसगढ़िया डिश अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा-गरम स्वादिष्ट से मुठिया रोटी बन के तैयार हे। बढ़िया दिखत हे ना? एला आप मन टमाटर के चटनी या फिर फतका के साथ में खाहू ना, बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे एहर। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे बर झन भूलहू। साथ ही साथ बेल आइकन ला जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।